नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। कमरा अउ खुमरी अरे तुतारी, अरा रा रा ता ता छो। के चना गहूं के होरा भुंजइया, कजरहा होगेन रे। सेठ साहूकार माल धनी हम बजरहा होगेन रे। वो जन हमर छत्तीसगढ़िया नो है, ओमन दूसर प्रांत ले आके यहाँ व्यापार करिन, व्यापार बन के सेठ बन गे। छोटे छोटे दुकानदार अब हर गांव तोला मिलही, काबर के ओमन पैसा सकेले बर जानिन के पैसा कमाए कइसे जाथे। ओमन सीखो कमाए, सकेले बर सीखो। कहिथे गांव में काम नहीं, बहुत काम है गांव में। कि बिनौरी गांव है पलारी के पास, ओमे वो गाड़ी बिगड़ गे। तो मैं ड्राइवर ल केहेंव, "ते अपन गाड़ी ल देख, मैं बजा बजा तिहां मिलहूं तोला।" ऐसे कि रेंगत रेंगत वहां पहुंचे, अउ मैं जबरदस्ती फिर मोर मन होगे महूं कविता पाठ, कभू नहीं पढ़े रहेंव मंच में। अच्छा, पहला रहिस सार्वजनिक रूप से। बुलावा देखो, शुरुआत कैसे होथे। जामर मने बइला मन के कोड वर्ड हे। बताओ, के हजार साल पहिली हमर सियान मन जानवर बर कोड वर्ड बनाए। अरा रा रा कहिबे जौनी हाथ के टर्निंग, माने स्टीयरिंग वो ह। अरा रा रा एती घूमही वो ह। अच्छा। अउ तता तता कहिबे तेती घूमही। वाह। ये कोड वर्ड स्टीयरिंग। बइला गाड़ी में भी इसने बोलथे। हाँ, बइला गाड़ी में अरा रा रा तता, अउ छो कही ता बइला पल्ला भागा छकड़ा गाड़ी गन गन गन। कि हमन बन के बनवा तुम्हर घर जिनगी गाँव। पति अपन पत्नी से कहाथे कि हमन बन के बनवा, निकल जाबो कमाए खाए बर। अउ पोथी पतरा बाँचबोन अउ धरबोन नाम। भागमानी तोर पाँव भारी हे, सधौरी लाही मइके, मइके केदारी हे। तोला संग में नहीं लेगंव, तोर पाँव भारी हे अउ सधौरी आही तोर बर मइके से। पागी अउ पागा, देखो, पागा माने मुड़ में अउ पागी माने कमर में, एक मात्रा में कतेक फरक हे। फरक हे। तो पागी पहिने ऐसे करके। छोटे धोती। छोटे धोती। संगवारी हो, नमस्कार। आज के हमर जेड सीरीज में हमर पहुना हे छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध कवि परम आदरणीय मीर अली मीर जी। मैं आपके स्वागत करत हूँ मीर अली जी। जोहार। और मीर अली जी के नाम कोई परिचय के मोहताज नहीं है। आपने छत्तीसगढ़ी में ऐसन रचना रचे हे कि वो ह मील के पत्थर बन गे। आपके सुप्रसिद्ध पंक्ति सबला याद होही, नंदा जाही का। छत्तीसगढ़ के अस्मिता पर बड़े चिंताजनक भाव से ये पद ला रचे गे हे। और ये पद के इतना चर्चा होइस कि एला भूलन the मेज, भूलन कांदा उपन्यास से जो पिक्चर बनिस, ओमा भी ये गाना ला ले गे हे। तो हमर ऐसे महान रचनाकार छत्तीसगढ़ के माटी के पूत हे, इहें ओकर पैदाइश हे, बाप दादा भी सब छत्तीसगढ़ में ही पैदा होइस। तो आज आप मन से हम बहुत सारा बातचीत करबो। आदरणीय मीर जी, आपके दादा परदादा भी छत्तीसगढ़ में रहिस, ऐसे जानकारी मिले हे, तो बताना चाहू कैसे आपके बचपन की यात्रा और कविता के दिशा में कैसे आप आए हो? सबले पहली तो आपके चैनल के माध्यम से मैं पूरा छत्तीसगढ़ ले जतके श्रोता साथी मन ला जोहार करत हूँ। अउ कवर्धा में मोर जन्म सन 1953 में होइस। अब देखो, हमर माँ वो जमाना में चौथी पढ़े रहिसे, तो ओला हमर लइका जतेक हमन भाई बहिनी मन हन, सबके जन्म तारीख बिल्कुल याद रहय। तब सोचो, सन 53 आजादी के बाद के पैदाइशी, अउ वो जमाना में कवर्धा में बिजली नहीं रहिसे। जी। तो हमन नान नान रहन ना, तो जब स्कूल जान, पहली, दूसरी, तीसरी हटरी पारा स्कूल में पढ़ेन, तो चौक चौक में खंभा गड़े रहे, ओमा ऐसे चिमनी रखे के वो रखे रहे फ्रेम। तो ओमा शाम के एक आदमी आवे, बड़े जान पर्रा में अलग-अलग लैंप ला रख के जला दे, वही रात के जले। माने वो व्यवस्था, अउ घड़ी नहीं रहिसे। काबर के वो जमाना में ना हमर यहाँ पटवारी रहिसे दादा, तो 12 रुपया तनखा, तो 12 रुपया में कतेक सवांगा रहे। लेकिन खेती किसानी, गाँव गँवई के मन जब आवे ना, तो वो हिसाब से घर में बड़े बड़े बाजवट रहय बइठे बर, कुर्सी टेबल के जमाना नइ रहिस हे। अउ कछेरी पारा कहय, हमर घर के सामने थोड़ा दूर में कछेरी रहय, उहाँ घंटी में समय बजय। बड़े जान घंटी रहय लोहा के, रेल पात ला काट के बनाए रहय का हे, तो जइसे 1 बजतिस त 1, त जान डर 1 बज गे। जब 12 बजतिस ना, त 12 घांव बजे के बाद 12 घांव गजल बजय। Ton ton ton, अइसे के 12 घांव तो रिपीट होवय। मने वो चीज, मने कइसे ढंग से वो टाइम के सरकार मन के व्यवस्था रहिस हे। एक तो लाइट के व्यवस्था रहय, दूसर बात टाइम के लिए बिल्कुल मैनेजमेंट करके रखंय। अउ डोरी पीटंय कहय, तो हांका पारय। कोई भी वो बात होवय ना, तो घर परिवार में हमन रहन, तो शाम के, अब कोटवार तो हम गांव में आके जाने, लेकिन वो गांव में डोरी, शहर में डोरी पीटे थे, तो राजा साहब ऐसा है, वैसा है करके वो मन चिल्लावे, बोले तो समाचार पूरा मिल जावे। उस समय राज परिवार रहिस, मतलब। राज परिवार है, मने विश्वराज सिंह, धर्मराज सिंह। हमन तो जब विश्वराज सिंह के लड़का अभी जेन वर्तमान में हे, जेन बड़े मूल में पैदा होए रहिस हे, तो बड़े मूल टोरे बर पूरा शहर ला नेवता दे रहिस हे। तो हमला याद है, वो वहाँ जाके हमन खाना भी खाए रहेन, बड़े मूल टोरे गिस तो। अभी वर्तमान में वो हमर नाम तो अचानक में आत नहीं दिमाग में, अभी भी ओला हमर राजा साहब कहिथन। तो कवर्धा में अंदर गांव में आपके बचपन बीतिस? कवर्धा से मैं फिर, हमर दादा पटवारी, पिताजी पटवारी। कतका पीढ़ी मतलब यहाँ रहिस हे आपके? दादा परदादा, जैसे हमन सोचथन ना, हमर दादा बतावय, रोशन अली, असगर अली, इमाम अली, याकूब अली, रहमत अली, मतलब अतका पीढ़ी के नाम हमला याद हे। पीढ़ी याद हे आप ला। हाँ, पीढ़ी दर तो मन पीढ़ी। पटवारी खानदान कहलाए। पूरा पटवारी खानदान के नाम से फेमस रहय। हमर पूरा, जब ओखर बाद जब पटवारी दादा हमर रिटायर होइस, त राजा साहब कवर्धा के दसरंगपुर के पूरा खेती बाड़ी के मुख्तियारी उनला दे दिन। सुकुल जी के पूरा देख रेख में वो रहय, तो दसरंगपुर में जाके बाकी में हमन बचपन से छत्तीसगढ़ी बोल चाल, भाषा, व्यवहार हमर मन के, हमर घर में जांता, तो ढेंकी, तो मूसर, तो कोठी, धान आवय तो कोठी में रखय, धान आय, जब पहली बार अन्न आवय तो कैसे धान ऐसे औंछना दरवाजा ला, राउत मन आवय गाय वाय दुहे बर, तो कैसे जब तिहार आवय दिवाली, कैसे काछन में छानी परवल फोरय, घोड़ा रहय तो घोड़ा ला साफ करे बर सहीस आवय। तो दादा हमर बड़ा वो जमाना में भी पटवारी के नौकरी में रहि के ना, घर परिवार ला बहुत सुंदर ढंग से, छोटे बाड़ी, बड़े बाड़ी, परिवार में मतलब छत्तीसगढ़ के पूरा परंपरा आपके पूरा समाए रहिस हे। हाँ। और वो तासीर जो आपके बने हे छत्तीसगढ़िया मूल के, हाँ, हाँ। वही भाव प्रकट होथे आपके कविता मन में। अरे भाई, अंगना छाबे, भिथिया छाबे, अपन माँ ला मैं कछोरा भीर के माटी मताके छाबत देखे हंव। वाह। टोपली में धान धर के जावय टुकना में, अउ अकेला ढेंकी में मुंधरहा ल धान कुटत रहय। आवाज ला सुन के हमन जान तो ओला संग दन धान, नहीं तो अकेला ऐसे ढकरस ले मारत हे पैर में, ओती कुटावत हे, एक हाथ में सहारा, बहरी में खोवत हे। मने वो समय चार काम अकेला करे हमर माँ हा। तो आपके कवि हृदय में वो समय के कोई रचना हे का, बनाए हो आप? हाँ, वो समय के दृश्य में हमर जब शुरू शुरू में स्कूल में एक बात रहय कि साहित्यिक और सांस्कृतिक कार्यक्रम होवय। जी। तो हमर यहाँ जब हम देखन ना, तो प्राइमरी स्कूल में इमला बोलना, मनगढ़ी, पहाड़ा, पौवा अद्धा पौना, अतके में हमर जिंदगी कटे हे। ऐसे पढ़ाई रहय वो टाइम के। तो चौथी क्लास में एक ठी दसरंगपुर में हमर मिश्रा सर हे, सन 62 के बात हे, जब चीन आक्रमण करे रहिस हे, तो एक नाटक कराए रहिन हे उन, महाराणा प्रताप। तो हम महाराणा प्रताप बने रहेन। तो एक गीत लिखवाए रहिस हे कि रंच मात्र धरती भी देना हमें नहीं स्वीकार है, और भारत का हर वीर सिपाही पत्थर की दीवार है। और जो चोरी से मेरे घर पर अपनी नजर उठाएगा, वह पापी वीरों के हाथों मिट्टी में मिल जाएगा। वाह। माने वो कविता आज सार्थक होथे। जी, जी। जैसे आज हमन जब सर्जिकल स्ट्राइक मोड के जब मैं कविता लिखे हूँ ना, तो ये विचार कि ढेर आंटे डोरी कस झन अंटियावय, नहीं ते आगी ला धरा देबो उकेल के। अमैठी मारे राखा ला रमांज देबो घलो, रद्दा रद्दा म बरो देबो सकेल के। के जब ले माने हन मितानी कलेचुप हे गोटानी, के जब ले माने हन मितानी कलेचुप हे गोटानी, जब ले माने हन मितानी कलेचुप हे गोटानी, ताका झांकी झन करही उसेल के, नहीं ते आगी ला धरा देबो उकेल के। वाह। अमैठी मारे राखा ला रमांज देबो घलो, रद्दा रद्दा म बरो देबो सकेल के। ओ सगा सोदर मनाबो चोरो बोरो सकलाबो। प्रेम भी है। जी, जी। के सगा सोदर मनाबो चोरो बोरो सकलाबो, सगा सोदर मनाबो चोरो बोरो सकलाबो, अउ बोरे बासी देबो मही ला ढकेल के, नहीं ते आगी ला धरा देबो उकेल के। अमैठी मारे राखा ला रमांज देबो घलो, रद्दा रद्दा म बरो देबो सकेल के। तो ये प्रेरणा गीत आपके कविता, मतलब देखो, हाँ। आजकल जो चलन है रैप सॉन्ग, रैप सॉन्ग कथे, इतना सुंदर आपके जो प्रवाह है, कितना सुंदर भाव से आप वो शब्द ला गढ़े हो। जी। तो एक ठे वइसने, माने जब मैं गीत लिखा ना, मोर पहली मूड रहिथे, धुन पहली बनात हूँ मैं, जैसे आप चर्चा करे हो जी। कि भूलन the match picture में नंदा जही का, वो गीत ला मनोज वर्मा जी लीन। और जब बख्शी जी से मोर पहली मुलाकात होइस ना, तो वो इतना मने खुश हो गए, ऐसे लगथे मीर अली मीर, तैं गीत ला मोरे गा एखर बर लिखे हस का? ये ओखर प्रेम। मोरे भूलन कांदा के ऊपर पिक्चर बने हे, मने मोरे बर तैं ये गीत ला लिख के रखे हस का? राज्योत्सव में मैं नवा रायपुर में काव्य पाठ करे, तो दर्शक श्रोता के रूप में मनोज वर्मा बैठे रहिन हे, 2012। जी। और वो कविता सुनिन, सुने के बाद मोला 2.5 साल तक खोजिन के आदमी कोन हे, कहाँ रहिथे, का नाम हे एखर। मने मन, मने मन खोजे। 2.5 साल बाद एक बार संस्कृति भवन रायपुर के हॉल में एक कार्यक्रम में वो गीत ला सुनिन तो एकदम भाव विभोर हो गया, यार, तैं ही लिखे हस का, तोरे आवाज हे का, मैं तोला अतेक खोजत हूँ। तैं मोर संग चल, तुरंत गाड़ी में बिठा के अपन स्टूडियो ले गए। और फिर अपन फिल्म के बारे में बताइस कि फिल्म में आपका गाना ऐसे सेट होथे, एक मीटिंग आप लोग बख्शी जी से भी करवाना है। फिर बख्शी जी संग मीटिंग होइस, तो बख्शी जी भी एकदम ऐसे खुश हो गए वो गीत ला सुन के। तो ऐसे 2012 से 2.5-3 साल बाद खोजत खोजत मैं वो गीतकारों मन ला मिले, वो गीत एक स्थायी रूप से एक मोर धरोहर बन गए, एक संपत्ति बन गए कि भूलन the match जैसे पिक्चर में वो गाना पिक्चराइज होए। फिर वो एक सिचुएशन बनिस, और एक ठी गीत लिखे मैं के अमावस के देहरी मा दिया कस अंजोर, हमर जिनगी ला गांथे बर बन गे सजोर। वाह। यहू गीत मैं लिखे। जी। अउ एक ठी मोर ददरिया के धुन से पिक्चर के शुरुआत होथे भाई। तो पिक्चर ला तो नेशनल अवार्ड मिलिस, क्षेत्रीय फिल्म में 1 लाख या 1 करोड़ हमर सरकार भी दिस, 1 करोड़ नगद मिलिस ओला, अच्छा रिस्पांस भी मिलिस। तो मैं जब पिक्चर देखे ल, मोला जब पहली बार मैं गया, तब जब वो शुरुआत होइस ना, तो मोर एक ठी ददरिया है ओखर धुन, तैं तरोई फोकला ला मिझारे कइसे वो चना दार मा। वाह। ये धुन से पिक्चर की शुरुआत होथे, धुन बजथे बांसुरी में। तैं तरोई फोकला ला मिझारे कइसे वो चना दार मा, के आमा संग ओही मिलाए सजनी, के आमा संग गोही मिलाए सजनी, नून चरा कइसे डारे खवाए मोहनी वो चना दार मा। तै तरोई फोकला ला मिंझारे कइसे वो चना दार मा। तो मैं समाज से विषय उठा के बहुत अच्छा। रचना करथौं। और स्कूल जिंदगी में का रहय, पढ़ाई तो रहय, लेकिन संग में वो टाइम के हमन जब पढ़न ना, तो मैं जब नाइन्थ में गेंव, तो पुराना किताब, वही कुलश्रेष्ठ के केमिस्ट्री, सक्सेना के फिजिक्स, गणित, एके रहय किताब। सेकंड हैंड किताब आधा कीमत में, पौन कीमत में हमन खरीद के अपन पूरा क्लास में। अब तो ऐसे ऐसे किताब आ गए हे। और वो टाइम सबसे बड़े देखो, गाइड लेके कोई टीचर स्कूल में नहीं आत रहिन हे। अब तो आज बिना तो गाइड के गाइड बेचइया जाथे आज स्कूल में, और बिना गाइड के कोई भी टीचर अपन क्लास में स्टडी नहीं कराए। ये मैं अपन आँखी में देखे हूँ, काबर कि मैं भी 42 साल टीचर रहे हूँ ना। तो आपके वैसे पसंदीदा विषय का रहिस हे? आप शिक्षा के जीवन में का पढ़ात रहे हो? मैं मैथ्स के टीचर रहे हूँ। जी। ओकर बाद में स्पोर्ट्स मोर बैकग्राउंड है, इसमें पीटीआई बन गया हूँ। जी। तो जब तक मैं स्कूल में लइका मन ला पढ़ाऊँ तो गणित मोर ज़्यादा ओखर विषय के प्रति प्रेम रहिस हे। बाद में मैं स्पोर्ट्स में आ गया हूँ। लेकिन केमिस्ट्री, फिजिक्स, मैथ्स, हिंदी, संस्कृत में मोर डिस्टिंक्शन रहिस हे। वाह। तो डिस्टिंक्शन होए के कारण मैं भाषा के प्रति भी स्कूल में जहाँ भी खाली पीरियड मिल जाए ना, सारागांव हायर सेकेंडरी स्कूल में 32 साल रहे हूँ। तो 32 साल में कोई भी क्लास खाली होए, 9 से 12th, मैं बिंदड़क जाके पढ़ाऊँ, चाहे केमिस्ट्री होए, फिजिक्स होए। छत्तीसगढ़ी कविता ला आदरणीय आप शुरू से लिखत हो कि पहले हिंदी में शुरू करे हो? शुरुआत ही मोर छत्तीसगढ़ी से होइस हे। शुरू से। हमर गांव के रहैया, पचरी घाट के नहैया, ऐसे कहिके वाह। गीत के माध्यम से हमन, ओखर प्रेरणा का है, दीवान जी मेर हमन जान, राजिम में जब पढ़े हूँ 9वीं, 10वीं, 11वीं, जी। काबर के लाटाबोड़ में पढ़े हूँ मैं, अंडा में पढ़े हूँ कुछ दिन, फिर चचौत श्यामनगर में आ गए, बरोंडा में पढ़े हूँ, राजिम में पढ़े हूँ। तो पवन दीवान जी से आपके सामीप्य तब बढ़िस हे। सामीप्य होइस हे, और किस्मत ऐसे साथ दिस कि हमारे चाचा ग्राम सेवक, तो राजिम में ग्राम सेवक मन के क्वार्टर, सरकारी क्वार्टर रहय पहले ग्राम सेवक मन के। जी। तो सरकारी क्वार्टर रहय, और वो सरकारी क्वार्टर ह जब राजिम के पुलिया बनिस तो रोड में आ गए, तो रोड में आए से क्वार्टर टूट गए। तब हमन किराया के घर में गेन, तो ब्रह्मचर्य आश्रम के बाजू में चंपू साहू बाबू जी के, चंपू बाबू के घर में हम किराया में रहन। जी। तो और रत्ना दीवान जी की बहिनी आश्रम में रहय, दोनों बहिनी मन, एक छोटे बहिनी और रहय। अहू पढ़े हायर सेकेंडरी स्कूल राजिम में, अहू मन पढ़े बर जान। तो जब भी 15 अगस्त, 26 जनवरी होए तो कविता बर सिफारिश करवान। दीवान जी ला बोले के हिम्मत नहीं होए। अउ तब दीवान जी लिख के दे, एक दू घांव फिर बोलिस, "भाई तुमन का पढ़थव? 11वीं चढ़ गए हो, लिख नहीं सको, चार लाइन लिख के लाना।" तो वहाँ से प्रेरणा मिल गए। लेकिन वो प्रेरणा के बाद ऐसे कुछ होइस कि आप संत कवि पवन दीवान के साथ मंच भी साझा करे हो। हाँ, मंच मने ओकर कोई स्मरण? मने सबसे उनका जब उन सबसे आखिरी कार्यक्रम नारी में, नारी गांव है कुरुद के पास, वो मंच में आजू बाजू हमन बैठे रहेन, मान सम्मान, कविता पाठ वगैरह सब होइस। कई ठी मंच में दीवान जी कविता पढ़त पढ़त भुला जाए, पाछू ल मैं बताऊं, "अरे, तोला पूरा कविता याद है?" एक से एक कविता, राख वाला कविता बहुत फेमस उनकर। "ये पइत जिलवा जाड़ परत हे ना", ये सब कविता। और राजिम में कवि सम्मेलन के माहौल बन गया है। वो टाइम में ना बिल्कुल पुराना बस स्टैंड में नदिया किनारे मंच सज जाए और हमर जेन है रवि श्रीवास्तव जी है, विशाल राही है, पुरुषोत्तम अनासक्त जी हमर क्लास टीचर रहिन राजिम में जब हम हायर सेकेंडरी पढ़त रहेन तो, और कृष्णा रंजन मंच संचालन करें, ओकर संचालन अद्भुत रहय। तो हमन सामने में बैठ के, वही बोरा बिछाए वाला स्कीम, और गाँव में रहा तो नाचा देखना है तो आगू ल जाके बोरा बिछा दो, गैस बत्ती कैसे जलाना है उहें ट्रेनिंग मिलिस हमन ला, काबर बिजली तो रहिस नहीं है। पहली भपका मसाल लेके नाच होवय, खड़े साज कहाय ओला। खड़े साज के नाच। हाँ, तो वो नाचा ल हमन देखे। और राजिम मेला में टूरिंग टाकीज आवय। टूरिंग टाकीज आवय, राज 2 आना टिकट, अउ एक गम्मत होय त पर्दा उठ गे। जे रात भर में चार गम्मत हो जाए। चार गम्मत होय। अउ हमन मने दानी दरवन, रायखेड़ा बड़े साज, बरोंडा, ये सारा गांव बरोंडा नाचा बहुत पार्टी फेमस रहिसे। दानी दरवन ठुठवा रहा जोकर ह। ठुठवा नाचा। मचेवा, ऐसे बड़े बड़े पार्टी मन हमन घूम घूम के देखन। अउ सबसे बड़े बात हे, एनसीसी के ड्रेस पहन के हमन घूमन, तो हमन ला कहूँ टिकट के पैसा नहीं लगे। बड़ा आदर के साथ बुलाए, पुलिस वाला आए कि गाँव वाले मन तो जानथस, वो गाड़ी बइला में सब फंदाए आए हैं, पूरा गाड़ी ढिलाए, रात के उहें सुते हैं, मेला मड़ई दर्शन करे के बाद मेला घूमना है करके सुबेरे नहा धो के, तो इतना बइला गाड़ी ढिलाए रहा, इतना गांव के मन आवय, अउ ये मौत कुआं आवय, तो मौत कुआं ला देखे बर भीड़ लग रहे। बाद में शायद सरकार ओला पाबंदी लगा हे, एकदम ऊपर में जाके आगी लगा के झम्म ले गिरा है नीचे कुआं में। मीना बाजार में भी होवय अइसने। हाँ, मीना बाजार लगे रहा है। अउ सबले बड़े फोटो खिंचावे के शौक रहा है ना, तो आदमी ऐसे मुंडी खुसर के अंदर जाके, वो वाला सिस्टम रहिस पुराना, ओमा ऐसे कैप ला हटा दे फोटो खींचे बर। तो वो जमाना ला हमन देखेन ब्लैक एंड व्हाइट फोटो के, अउ फोटो ल धो के सुखात ले हमन खड़े रहन, अउ वो फोटो फिर धर के घर में फ्रेम करवा के टांगना एक फैशन रहिस हे भाई। जी। राजिम मेला में मौत कुआं, वो फटफटी चलाने वाला मन आवय, ओखरो जाके देखन हमन कार्यक्रम में, अउ उखरा खावन, चना के एखर धान लाई के गुड़ वाला जेन उड़ीसा से आवय ओन भाई, तो वो सब चीज ला हमन जब देखन ना, तो जब भी कोई बात होवय स्कूल में, कोई भी कार्यक्रम होवय, साहित्यिक, सांस्कृतिक कार्यक्रम, तो ओमा हमन ला बिल्कुल भाग लेना चाहिए अनिवार्य रूप से। इस क्लास में हमर नाम सांस्कृतिक कार्यक्रम बर पहिली लिखाएच रहय। इतना रचे बसे रहे हो आप छत्तीसगढ़ के माटी से, अउ वो परंपरा ल देखे हो, बिना लाइट के जमाना, फिर लाइट के जमाना, खेती खतिहार अउ धान किसान हलधर, वही जो पीड़ा है आपके, जो बदलाव होवत है, वही प्रकट होए है नंदा जाही गा में। हाँ। तो नंदा जाही थोड़ा बताहू, दर्शक मन ला सुनाहू बड़ा। अरे, मैं एक कारण एक ठी अउ संस्मरण बढ़िया मोर दिमाग में आथे। हमन छठवीं क्लास पढ़त रहेन ना, तो हमर शिव कुमार उपाध्याय गुरु जी संस्कृत पढ़ावय। तो हर शनिवार के हमन ह ना गोबर बिने ल जान स्कूल ले, बरोंडा के भाठा में स्कूल रहय, पूरा बियाबान जगह में स्कूल। अउ दइहान रहय सामने, तो बड़े जान लोहा के बाल्टी में डंडा फंसा के गोबर बिने ल जान, गोबर लेके आवन, तो ओला फिर कुआं रहय, पानी डाल के घोरन, तहाँ लड़की मन ला कहन, एला कमरा ल लिपना है, जाके स्कूल के कमरा ल। हाँ, स्कूल के कमरा में तहाँ ढलगा दन बाटल, तहाँ लड़की मन लिपय झाड़ू से। ओखर बाद अपन अपन घर ले हमन बोरा लान, वो टाट पट्टी भी नहीं रहय। बोरा बिछा के बैठन त रामचरित मानस के पाठ होवय प्रत्येक शनिवार के अनिवार्य रूप से। अउ हर विद्यार्थी के हाथ में गुटका रामायण रहय, अउ जेन विद्यार्थी ला अर्थ कहना है मिडिल स्कूल के, ओखर सामने बड़े वाला रामायण रहय, तो नीचे में हिंदी में अर्थ लिख रहा हुआ है। हाँ, टीका सहित। टीका सहित। तो वो गुरुजी प्रशिक्षण दे हमन ला कि मोर नाम ओरिजिनल है अयूब। हाँ। अब ये शनिवार के अयूब अर्थ कहेंगे तो मन में डर, लेकिन ओला कॉन्फिडेंस कैसे लाना है टीचर मन के, वो समय अतेक समर्पण भाव रहा है। बोले, "शनिवार को छोड़ो, हम तुमको शुक्रवार को बताएंगे कैसे पढ़ना है।" बढ़िया लिपा पोता के अउ फल्ली दाना अउ इलायची दाना के प्रसाद, अउ रामा जो सुमिरत सिद्धि होय, यहाँ शुरू करे, एक एक पन्ना में सब हमन ओल लगा के रखे रहन फ्लैग, अउ अच्युतम केशवम राम नारायणम वाला भजन से समापन होवय। ओखर बाद फिर प्रसाद बांटन। और मैं मोर ये सारागांव स्कूल में 32 साल रहे हूँ ना, तो स्कूल में हर बृहस्पत के दिन सरस्वती पूजा होथे, नारियल बताओ, वो जमाना में कितना धार्मिक कार्यक्रम स्कूल में होवय। हाँ। मन में कोई भेद नहीं, क्लेश नहीं, कितना अच्छा संस्कार मतलब डाले उस समय। तो आज भी हमारे पास वो गुटका रामायण रखे, मने एक भाव होथे ना मन में आदमी के, वो भाव ला कोनो मिटा नहीं सके। बहुत अच्छा। जैसे कले मैं गे रहे हूँ लक्ष्मणेश्वर मंदिर खरोद में जाके, जी। 1 लाख वो शिवलिंग में छिद्र है, एक छिद्र ऐसे जेन पाताल लोक तक जाए, ऐसे कि वहाँ के सब हम जाथन तो जानकारी लेथन। आ वो जलहरी के पानी ह एक कुंड में जाथे, पीछे कुंड है, देखे के लायक जगह है, और वो कुंड के पानी कभू नहीं सुखावय। तो ऐसे ऐसे संस्कार और संस्कृति ला देख के, समझ के कुछ मन में भाव आथे ना, तब कविता पनपथे। वाह। और धर्म के प्रति कोई भी होय, चाहे मैं तो गुरुद्वारा भी गया हूँ, कोई ऐसी देवी के स्थान नहीं है जहाँ मोर उपस्थिति न होय होय। बालाजी दो बार होके आ गया हूँ मैं। बॉम्बे भी गया हूँ तो भगवान वहाँ विघ्न विनाशक गणेश जी के बहुत बड़े मंदिर है। अपन आस्था और विश्वास सर्व धर्म के प्रति समभाव लेकर के प्रयास मोर मन में सदा रहिथे। हर जगह मैं जाता हूँ और जाके कुछ मांगे की जरूरत नहीं है। जिहाँ जात हस तेन जानत हे ते काबर आए हस। ओला का बताबे? हाँ, ओला का बताबे, वो तो सब जानत हे। तो मोर मन में यही भाव है, कोई भी धर्म है, धर्म के प्रति आप अखबार में पढ़ो, एक पन्ना ऐसे आथे कि अलग-अलग समाज के अपन-अपन धार्मिक अनुष्ठान ला करे के अलग व्यवस्था है। जी। सैकड़ों प्रकार के मैं देखता हूँ अनुष्ठान, अखबार में जब पढ़ता हूँ ना, तो सोचता हूँ वाकई में धर्म बने काखर बर है। आदमी ला आदमी बनाना है ना, धर्म के प्रति समर्पण के भाव और सर्व धर्म जेन हमर समाज है, ओमा जाके देखो कि ओमन कइथे का। मैं अतका उम्र, मोर 72 साल कंप्लीट हो गए, कहाँ भी गेंव मैं, मोला आज तक कोनो नहीं जानिन कि मैं कोन हूँ, ना पूछबे नहीं करें। अयोध्या भी हो आए मैं, रामलला के दर्शन, तो वहाँ ऐसे खड़े होके देखे लगे तो ऐसे सिपाही आके तीरथ लगे, ज्यादा देर नहीं देखे, संग में ले जाबे का, ऐसे कहाथे। ओकर बाद नेपाल भी गयो मैं, पशुपतिनाथ, फिर वहाँ में का बोलते, देवी पोखरा में मनोकामना। हाँ, है ना। वहाँ जे गेन हमन, वहाँ भी देखेन अद्भुत नारियल फोड़े के मशीन मैं उहें देखे। ऐसे लोहा के फिट लगे, पैर में पकड़बे त खट ले होथे दो टुकड़ा नारियल। तो वहाँ भी मने संस्कार और संस्कृति कोन ढंग से हमर देश में संचालित होथे, कोई किसी के प्रति प्रश्नवाचक। आज मैं अपन व्यक्तिगत बतात हूँ बात कि मैं देख पूरा भारत घूमे हूँ, और स्पोर्ट्स में रहे के कारण अउ बहुत ज़्यादा घूमे के मौका मिल गए। अजमेर शरीफ भी हो आए मैं। ओकर बाद जब हमन यहाँ गेन गुलबर्गा, तब पता चलिस कि वहाँ ख्वाजा बंदे अली शाह के मज़ार है, माने ओखर छोटे भाई। तो घूमे से जानकारी मिलथे, सब जगह जाओ और सब जात के, सब धर्म के, सब जगह के आदमी वहाँ मिलथे। तो ये कविता पाठ के आप इतना दौरा भी करे हो शिक्षकीय जीवन में, और कविता पाठ भी लगातार आपके चलिस। मंची जो आपके प्रस्तुति है, बड़ा रोचक है और बड़ा कर्णप्रिय लगथे। तो मंच के प्रस्तुति के हमर दर्शक मन ला कुछ संस्मरण बताहू का? बड़ा सुंदर। अरे, एक दो संस्मरण आप बताए रहे हो हमला व्यक्तिगत। हाँ, का होथे, हमर लइका मन जब बड़े होइन त हम जीप खरीदेन। जी। नौकरी चाकरी त मिलत नहीं, एक ठे टैक्सी जीप ले लेथन, सारागांव ले रायपुर बलौदा बाजार चलाबो, ऐसे कहिके सेकंड हैंड ले डरेन, धोखा खा गेन। अब वो जीप में कुछ प्रॉब्लम के वजह आगे तो बलौदा बाजार में वो जीप ला बनवाए बर देन, तो नहीं बनिस। 9 बज गए, 10 बज गए, घर आना है वापस। तो वापस आए बर वो चौक में, अम्बेडकर चौक में हम खड़े रहेन, तो एक ठी छोटे हाथी कहाय ओला, वो मिलिस। रायपुर कोई सामान लेके गे रहिस हे, तो ओमा हमन चल जुगाड़ हो गए कहिके। तो वो दिन ऐसे रहिस हे किस्मत कि बिनौरी गांव है पलारी के पास, ओमा गाड़ी बिगड़ गए, 12-1 बज गए रात। तो अब का करे जाए? तो बिनौरी से लगे है पलारी, तो वो डहर माइक से आवाज आत रहे, पोंगा बजत रहे, कवि सम्मेलन चलत रहे। तो मैं ड्राइवर ल केहेंव, "ते अपन गाड़ी ल देख, मैं बजा बजत तिहाँ मिलहूँ तोला।" ऐसे कि रेंगत रेंगत वहाँ पहुँचे। अउ मैं जबरदस्ती फिर मोर मन हो के महूँ कविता पाठ, कभू नहीं पढ़े रहेंव मंच में। अच्छा, पहला रहिस आपके। सार्वजनिक रूप से। बुलावा देखो, शुरुआत कैसे होथे। जेन पलारी में पिक्चर बने हे, कहि देबे संदेश, घर द्वार। बालसमुंद वहाँ के फेमस है बहुत। वैसे पलारी गांव में एक भवन में कार्यक्रम होत रहिस हे, तो ओमा सब कवि मन, रामरूप वर्मा मंच संचालन करत हें, अउ कृपाल पंजवानी, दत्तात्रेय अग्निहोत्री, दीक्षित जी, ऐसे करके सब कोई, राम कुमार साहू, एमन सब काव्य पाठ करत रहे, तो मोरो मन होगे, एक झन टीचर मिलिस, मतलब चिट्ठी लिख के देंव, जा तो मोरो नाम ला जोड़वा दे कहिके। लेकिन वही बीच का होइस हे, कविता पाठ करत हे कवि ह, वो संचालन करने वाला नीचे उतरिस वॉशरूम वगैरह जाए बर, तो ओखर से मैं सिफारिश करें, "अरे यार, ऐसा थोड़ी होता है।" पहले एक कनवाइस हो है, सब कवि, नामी कवि लोग बैठे हैं, ऐसा है, वैसा है। तब बोले, "2 मिनट के लिए आपको मौका देते हैं, ज़्यादा मत पढ़ना।" अब आ गए 2 मिनट के काम, बोला, फिर लोग सुनते गिन, सुनते गिन, सुनते गिन। का सुना रहे हो वहाँ, कुछ याद है? हाँ, वहाँ मैं शुरुआत तो करें, "गुणवंतिन दाई मोर, धनवंतिन दाई मोर, मैया पैया लागव तोर। भरे कटोरा धान के, भरे कटोरा धान के, तोर चर्चा रहय सोर, गुणवंतिन दाई मोर, धनवंतिन दाई मोर, मैया पैया लागव तोर।" तो नंदा जाही लिखे के बैकग्राउंड ये है। अच्छा। कैसे रहा है पहली? जी। कि होत बिहनिया कुआं बावली, पनिहारिन के फेरा। वाह। अउ खनकत राहय चूरी खिनवा, झमकत राहय बेरा। पहली इसने रहा है। इसने रहा है। कि होत बिहनिया कुआं बावली, पनिहारिन के फेरा, अउ खनकत राहय चूरी खिनवा, झमकत राहय बेरा, अउ छलक छलक हौला के पानी, कि छलक छलक हौला के पानी, चरण पखारय तोर, गुणवंतिन दाई मोर, धनवंतिन दाई मोर, मैया पैया लागव तोर। अब एक दृश्य देखो, के गोरस के दुहना ल संधो के नवा बहुरिया जोहत हे। वाह। कठिन छत्तीसगढ़ी है एमा। हाँ, बिल्कुल। कई झन पूछथे एकर मायने। के गोरस के दुहना ल संधो के नवा बहुरिया जोहत हे, अउ गौ माता तोर बछरू पीला नवा सुरुज ल अगोरत हे। के राउत के हांका ला सुन के, के राउत के हांका ला सुन के किसना मारे जोर, गुणवंतिन दाई मोर, धनवंतिन दाई मोर मैया। किसना माने बछरू के नाम धरे मैं। वाह। हमन नान नान रहन त बछरू ला गेरवा में बांध के तरिया में धोए बर लेगन। ऐसे रहा है प्रेम। वो जो पहले प्रस्तुति आपके रहिस हे, धारा प्रवाह, आप जब पाठ करे हो तो एकदम जनता के आशीर्वाद मिलिस आप ला। हाँ, आशीर्वाद मिली। फिर मैं उनला कविता एक और, एक और, तो मैं कहा, बढ़िया गनीमत ये होगे कि मैं है ना, अपन स्कूल कॉलेज के कार्यक्रम में ना कविता मन के अभ्यास में रहे हूँ। बहुत अच्छा। स्पोर्ट्स बैकग्राउंड में रहा हूँ ना, तो रात में खेल कूद के बाद लइका मन थक मांद के आवे ना रूम में, तो मैं उमन ला कविता सुनाऊँ, अउ उनखर मन से गाना सुनाऊँ, तो मन फिल्मी गाना गावे, तो रिफ्रेशमेंट करे बर, तो तैयारी काम आ गे। अब आपके व्यक्तित्व के कितना त्रिगुण रूप है। कहाँ साइंस के टीचर और कहाँ स्पोर्ट्स पे कार्य क्षेत्र और कहाँ छत्तीसगढ़ी भावपूर्ण कविता साहित्य पे। तो छत्तीसगढ़ी पारंपरिक जो कविता है मीर भैया, ये बा का अंतर महसूस करथो आप, आपके रचना में और ये जो पारंपरिक रचना है छत्तीसगढ़ के जो लिखे हैं पुराना कवि मन, ओमा कोई अंतर महसूस करथो कि वही परंपरा चलत है अभी? नहीं, अंतर का है, हमन ना जब तक हमर पुरोधा सियान मन लिख के जेन गे हैं, उनखर बारे में सोच पैदा नहीं होही। मैं स्कूल कॉलेज के कार्यक्रम में ना वो छत्तीसगढ़ी गाना मन ला ज्यादा गावां। कि टेंड़त रहिबे टेंड़ा अस नांदे के बेरा, वो झांकत रहिहौं वो ठुमुक दान के। वाह। ऐसे रहा वो जमाना में। अउ एक ठी गाना रहा, मोर नथनी के मोती कहाँ गंवा गे, मोर नथनी के मोती कहाँ। एला हमन स्टेज परफॉर्मेंस में देवन। अउ चलय न, ओखर का कहिथे, एक ठी ददरिया चलय, चना के दार गोंदली कड़कत हे, टूरा हे परबुधिया होटल में बड़ी, शेख हुसैन के। शेख हुसैन के। तो ऐसे ऐसे चीज, अउ परंपरा में, हमर क्षेत्र में जैसे शादी ब्याह में कवर्धा क्षेत्र में हम देखेन, अउ नवरात्रि के गीत वगैरह जब होवे ना, तो मोर अलग-अलग क्षेत्र, जैसे कहाँ कवर्धा, कहाँ रायपुर, कहाँ श्याम नगर, कहाँ चचौद, कहाँ अमलीपदर देवभोग से मोर नौकरी के शुरुआत होइस। तो अमलीपदर में जब मैं पहुँचा तो लाइट तो रहबे नहीं करिस ओ जमाना में, चिमनी कंडील। अउ हमर जब बचपना रहय तो चिमनी अउ कंडील के कांच पोछे के छेना राख में आदत रहय। ये सब अभ्यास काम आइस। जब नौकरी अकेला गेन ना, तो दादा मेर संग रहन ना, तो दादा, हम दू भाई, तो दादा खाना पकावय, अउ हमन ला सिखोवय कि चावल तीन मुट्ठी एक आदमी के लिए पर्याप्त है, तो तीन मुट्ठी ऐसे करके चावल डाल दे, अउ पानी अतका डाल दे, अतका डूबना चाहिए, अउ चढ़ा दे। अउ आगी छेना, आगी के जमाना रहय, गैस सिलेंडर तो सपना रहय भैया वो जमाना में, या फिर भूसी सिगड़ी चलय। तो खाना बनाए का अभ्यास बचपन से रहिसे, वो सब काम आइस। तो कंडील के सफाई, कांच के सफाई, राखड़ में। हाँ, राख में सफाई, कभू कांच, अउ नानकन रहन ना, पहली दूसरी पढ़न, कांच कहूँ फूट जाए, तो कवर्धा के बाजार से हमर दादा कांच लेवय, तो ऐसे सूतरी में बांध दे कांच ला, जनेऊ बरोबर ऐसे लटका के बोले, "अइसने जा घर, रस्ता में फोरबे झन।" तो कांच कई घाव बंधाए बंधाए आए। अउ हमर बड़े बहिनी कथरी ला जब नदिया में धोवय ना, तो एक डहर ला अपन धरे, एक डहर ला हमला, गोल गोल घुमा के कथरी ल निचोवन, अउ तहाँ हमर कंधा म डाल दे, "जा घर होबे।" तो नदिया के चढ़ाऊ ला चढ़न, अउ घर में अम्मा हमर फेर सुखोवय ओला अड़गसनी में। ये सब चीज ला मैं देखथंव ना, अभी जैसे कछार नदिया के किनारे हे, तो वहाँ पे सब्जी भाजी, वो टाइम के सब्जी भाजी भाई, वो टाइम के कलिंदर, चानी मिले नान कन का। अब तो सैघो कलिंदर खाए के मन नहीं होवय, एक चानी खाए बर तरसन, चानी कटा के बाजार में बिकाय। तो वो चीज जैसे मखना के चानी रंग डारे रंगरेजवा रे, तोर पौरी गोरी गोरी गोरिया के पैरी मांजथे घटौंदा तरिया, हो पैरी मांजथे घटौंदा तरिया। बड़े बड़े गौंटनीन मन नौ लार के करधन पहिनाय, तो ओला एकदम कैसे लाय? कि नव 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 लर करधनिया री, कि नव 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 लर करधनिया हो। अब भंवर भंवर भंवराए लचकाए कनिया। वाह भाई वाह। नहीं तो माने रे, नहीं तो माने रे मोहन करिया हो, पैरी मांजथे घटौंदा तरिया। तो गांव में जब सारागांव आए ना, तो मोर घर के पीछे में बियारा में किसान दौरी फांदय धान मीजे बर। ओखर बाद 2-4 साल, अब 32 साल में रिकॉर्ड देखो कही, फिर वो बेलन आ गे, तो बेलन तको खेदेन हमन। दादा मेर रहन ना दसरंगपुर, फिर चाचा मेर आ गेन हमन। धान के मिंजाई में? हाँ, धान के मिंजाई में। चाचा मेर आ गेन राजिम, तो राजिम में एक चचौद गांव के पूरा नौकर चाकर बाड़ा सब हमर चाचा के जिम्मेदारी दे दिस गौंटिया। गौंटिया के तीन ठो गांव रहय, एक पारा गांव, चचौद और रावण। तो बाबू कहाय बड़े, मने, का कहिथे, दुबे जी रहय महाराज। तो बाबू, ये गांव अब तोर हो गे, आज ले हिसाब किताब ते जान, जेन बच गे मोरे, बाकी सब ते। तो नौकर चाकर, गाय भैंस, दूध दही हमन खेले हन भाई, बचपना अते गुजरे हे। अउ दाऊ जी का हे, ओखर पारा गांव में रहय, अउ ओखर भाई मन कोनो डॉक्टर, तो कोनो बैंक में मैनेजर, तो बाहर बाहर रहय। तो बुलेट में आतिस ओह, तो सड़क में बुलेट के आवाज जान के एती नौकर चाकरन चौकन्ना हो जाय, बिल्कुल दाऊ आत हे करके। अउ दाऊ एकदम अटेलहा दाऊ रहय, जैसे आतिस त ओखर धोती रखा जातिस, बाल्टा में पानी रखा जाय, दाऊ नहाही, रउताइन आ जाय, ओद्दा पहिन के खाना बनाना शुरू कर दय। तो ये हम चीज ला बचपना में देखन ना। अउ हमर चाचा ग्राम सेवक रहिस तो विदेशी मन आवय, जापानी मन आवय, त मैं देखा हूँ जापानी मन वो समय के कोई बहुत चीज ला देख लेबे ना, जैसे हमन ऐसे हेर के फेंक देथन ना, तो जापानी मन ऐसे रुई में पोंछ के थैली में धर लें। तो बाद में कहानी वो बन गे, जोक, जेला हमन हेर के फेंकथन ना, ओला ओमन जेब में धर लेथे कहिके। एक पॉलीथीन में ऐसे नाक पोंछ के रुई ला ऐसे डाल के फिर जेब में रख लें। विदेशी मन कतेक अक्कल दे के गए हैं हमन ला। एती ओती नहीं फेंकना है, हाँ, मतलब सफाई के कितना ख्याल। हाँ। अउ उनकर खान पान ला देखन, चाय पीना है ना, तो एक हाथ में केला, एक हाथ में कप चाय, केला खाए और चाय पिए। मैं कही, "यहू का, कैसे कैसे बहुत अकन चीज ला ना।" फिर हम मन कोशिश करेन कि केला और चाय का तो कोई कॉम्बिनेशन ही नहीं है। जैसे रायपुर में जाओ, एक ठे होटल, वहाँ गुलगुला और चाय, गुड़ के गुलगुला, गुलगुला मिलही और गुलगुला और चाय सुबह नाश्ता में करथे, भीड़ लगे रहिथे। बड़े बड़ गंजी में गुलगुला बनत हे, गरमे गरम और गुलगुला और चाय बेचत हे वह। तो कोई चीज के ला, कॉम्बिनेशन ला जब देखबे ना, तो ओला जाके समझबे, तब पता चलथे कि वाकई में एकर पीछे का रहस्य हमर सियान मन बनाए होही। तो गीत में हमर जेन पुरखा सियान मन लिख के चल दे हैं, अउ आकाशवाणी रायपुर रेडियो में हमन सुनन, बरसाती भैया के जमाना रहय, ग्राम सेवक मन ला रेडियो मिले रहय, तो ओमा गीत बजाय, बरसाती भैया भी गीत गाय, "दू दिन बर जोड़ा मोला मइके अमराई देते", ऐसे गाना बजाय भाई। और खेती किसानी के चर्चा होवय। खेती किसानी के चर्चा होवय। अब हम तो सिलमची हो गए, सिलमची माने पिक्चर देखे के बहुत शौक रहय बचपना में भाई। का ओखर कारण रहय, हमर पीछे जेन घर के बाजू में गौंटिया रहय ना, तेन ह सिनेमा हॉल के मैनेजर। अउ ओखर यहाँ नेल्को रेडियो रहय, नेल्को कंपनी के, वहाँ बजाय सेल में, बिजली तो भी नहीं करिस हे। तो बिल्कुल वो विविध भारती, बिनाका गीतमाला वगैरह सुनना है ना, तो उहें ले आवाज आवे, तो हमन पहुँच जान। हमर खान साहब यहाँ एक ठे टेलीफोन रहय, 12 नंबर के, वो इतना चिल्ला चिल्ला गोठियाय करे, ओहू जमाना ल देखेन हमन। तो पिक्चर में हमर चाचा एक झन रहय, फूफू दादी के लइका, तेन बन गे गेट कीपर। तो बस, वो दिन भर टेलरिंग काम करतिस, तो टेलरिंग में चिल्हर पैसा झोंकत हे, चिरहा फटहा सी के। तो चाची कहय, "तीन ठन शीशी धरावय, एक नरियर तेल के, एक माटी तेल के, एक फल्ली तेल के।" अउ वो शीशी मन रस्सी में बंधाय रहय, ऐसे रख के जाबे, माटी तेल के अलग रखबे, नहीं तो ओकर खुशबू ओमा चल दिही। का लाना है तो 4 आना के मिर्चा, हरदी, अउ तेल अउ नारियल तेल लेबे त कपूर डलवा देबे, सब सीखो पढ़ो चाची भेजय। तो चाचा के उहाँ जान, सेठ के चौरा में बैठे, सिलाई मशीन चलावे, सब चिरहा फटहा सीथे, नगदी मिलथे ओमा। 2 आना, 4 आना, 8 आना, 12 आना, ऐसे तो सकेले रहय बेचारा, धर के सब सामान सौदा लेके जान, सूखा मिर्चा, धनिया, सब सूखा, सिलौटी में पीसे सब। तो ओखर से हम पिक्चर देखे के लालच करी, शाम के सामान पहुँचा के पहुँच जान एकदम। पहले तो खिसियातिस ओह, रोज रोज पिक्चर नहीं देखना चाहिए। तब बोले ऐसे मुंडी नीचे करे, चलो अंदर कहा था, भागन पल्ला जाके एक अड्डा रहय हमर, उस विश्वराज टाकीज में के दरवाजा के सीढ़िया में बैठन, वो दरवाजा बंद रहय। अब बाकी तो सब फतरा, सब थर्ड क्लास में भेजय हमन ला, सेकंड क्लास, फर्स्ट क्लास में तो महंगा रहय वो जमाना में। अउ वो का कहते हैं, रील वाला रहय, बड़े बड़े डब्बा में रील कहूँ कट गए तो फट से पिक्चर बंद जाए, तो चिल्लाना, हो हल्ला करना, हुल्लड़बाजी, वो सब चीज ला ना बचपन से मैं देखत देखत आए हूँ। तो आज जब जैसे कोई गीत लिखथव ना, जैसे आप देखे हो, पहली रबड़ के टायर के रिंग बना के चलावन, लोहा के रिंग बना के चलावन, पल्ला दौड़े के अभ्यास हो जावे ओमा। गिल्ली डंडा, चप्पल तो हमन 10वीं क्लास पढ़ेन तब पहिने सीखेन। बचपन में बिना चप्पल के जाना, ठंड के दिन में तो मार एड़ी जो है सब इधर मार रच जाए रहय धूले धूल में। तो हमर माँ ह गरम पानी करके पथरा में ऐसे घसरय ताकि मइल निकले कहिके। कपड़ा कांचे बर हमन कांप कांप के पहिनन। वो जमाना में कपड़ा के भी एक जोड़ा कपड़ा हो गया, दू जोड़ा हो गया तो बहुत हे। अउ कांप कांप के पहिना, बड़े बड़े सूजी में कांप दे, कथरी खील सूजी रखे, गर्मी में कथरी खिले मस्त। अउ किसान मन जब घर आवे ना तो खोइला लेके आवे, आमा खोइला, पताल खोइला, सेमी खोइला, तो गर्मी में वो खोइला काम आवे। बड़े बड़े आमा बगीचा हे तो अभी जैसे गरेर चलय, हवा गरेर, तो आमा मन टपकय, तो झोला धर के भागत जान, अउ फिर ओला छोल के सुतई में आमा के ऐसे काट के फिर सुखो देत, खटई बन जाए। तो ये सब चीज देखत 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 आए, अब वो कविता में आथे। कि गिल्ली के तोड़ी मारे डंडा, पचरंगा खेले भौंरा खेले बांटी, भाका do do do, फुगड़ी रे फू फू कु do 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 do. यही खेल चलय पहिली। लुगरा हमर दाई पहिनय अंडी के, त ओखर आँछी, जुन्हा लुगरा के आँछी के नेती बनावन भौंरा चलाए बर। के गिल्ली के तोड़ी मारे डंडा, पचरंगा खेले भौंरा खेले बांटी, भाका do do do, फुगड़ी रे फू फू कु do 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 do. Laylee गिरी करइया नइ हे कोनो पतिया ले, इहाँ चारी के झोंकइया नइ हे कहीं पर। ये छत्तीसगढ़ हे। एखरे कारण मैं अंदाज ही लिखे हूँ। अब देखो, के लाइली गिरी करइया नइ हे काहीं गोठिया ले, इहाँ चारी के झोंकइया नइ हे काहीं गोठिया ले। अब बाजा रूंजी रोहो चोहो खिसिया ले, मेहा नोहो जाने सुने रे हे, तब बोले बजड़े बजरंगा। के गिल्ली के तोड़ी मारे डंडा, पचरंगा खेले भौंरा खेले बांटी, भाका do do do, फुगड़ी रे फू फू कु do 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 do. तो लड़की भी जवाब देथे। वो खेलथे गिल्ली, के गिल्ली के तोड़ी मारे डंडा, पचरंगा, तेरी पासा मोरे चौरा, फुगड़ी रे फू फू कु do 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 do. तो ये गीत में लाए के प्रयास करता हूँ। तो ये जो गीत के आप जो रचना करे हो, तो ये फिल्मों में भी या अलग से वो एक एल्बम बने हे का एकर? अभी तो मैं केवल मंच में गाता हूँ। नहीं, वैसे गीत के कोई और एल्बम बनाए गए क्या, नहीं बने अभी? ये गीत ला ना, एनएम एंटरटेनमेंट में ले रहिन हे, और ओखर शूटिंग में आवाज भी मोर रहिस हे, गीत भी मोर, और मोर एक्शन भी करवाए रहिन हे। जी। मीरा वर्मा मैडम जन हे ना, तो उनकर से जब भेंट होइस ना, शैलेश वर्मा जी से, पार्थवी कंस्ट्रक्शन वाले, तो वो बोले, "मीर साहब, आप भी गाओगे, गाना भी आपका रहेगा, शूटिंग में भी आप रहोगे।" तब एखर एल्बम बनिस। और मोर एक ठी जस गीत लिखे रहे हूँ, तो षड़ंगी जी गाए हैं ओला। अच्छा। वो मोर लिए भी एक बड़ी अच्छा बात है। कई बार भेंट होवय ना, तो वो कहय, "यार, मीर साहब, ये गीत ला मोला दे देते।" फिर वो का हे ओकर बोल, का हे? हाँ, कि छत्तीसगढ़ के मुकुट विराजे डोंगरगढ़ बमलाई, डोंगरगढ़ बमलाई हो मैया, डोंगरगढ़ बमलाई। हरियर हरियर तोर कोरा मा रतनपुर महमाई, छत्तीसगढ़ के मुकुट विराजे डोंगरगढ़ बमलाई। देवलोक कस देव भोग के हीरा कंचन काया, हीरा कंचन काया हो मैया, हीरा कंचन काया। अउ बस्तर के करिया लोहा मा दंतेश्वरी हे माई, छत्तीसगढ़ के मुकुट विराजे डोंगरगढ़ बमलाई। दूधाधारी रायपुर जानेन लीला अपरंपारे, लीला अपरंपारे हो मैया, लीला अपरंपारे। धमतरी मा हे आन बिलाजे बिलई माता दाई, छत्तीसगढ़ के मुकुट विराजे डोंगरगढ़। ये धुन ओला गा हे। आप विगत 50 साल से रचना प्रक्रिया से जुड़े हो, ऐसा लगता है? हाँ, करीब करीब मैं हायर सेकेंडरी मोर सन 71 में, मैं जब 11वीं में रहेंव ना, तो वही टाइम में अपन लिखे कविता, अब तो वो पता नहीं कहाँ हे, काबर बीच में ना कोरोना काल में मैं 15 दिन हॉस्पिटल में रहेंव, सेकंड वेव 2020 में। जी। तो वो बीच में घर के सब व्यवस्था चरमरा गे, तो घर ला छोड़ छाड़ के अलग अलग शिफ्ट होए ना, दीमक लग गे कुछ पुराना डायरी मन में, तो ओखर नाम से वो अब कुछ मेमोरी में गीत मन रहिथे, लेकिन तत्काल ये जो रचना प्रक्रिया चलत रहिस हे, आपके मंचीय कार्यक्रम भी आप बहुत दिन से देवत हो, मतलब। हाँ, मैं लेकिन आपके जन जन के जो जुबां पे आपके नाम आइस, हाँ, हाँ, हाँ। मीर अली मीर, तो ये नंदा जाही से आइस। नंदा जाही। तो ये पहले पाठ आप करे हो एकर विधानसभा भवन में। विधानसभा में। ओकर कुछ संस्मरण हमन ला बताना चाहू? हाँ, का हे, अब जैसे पलारी में मोर काव्य पाठ के शुरुआत हो गे। जब मोर परफॉर्मेंस ला देखिन ना ओमन कवि मन, तो फिर मोला बुलाए लगिन क्षेत्रीय कवि सम्मेलन में। तो पूरा बलौदा बाजार, तिल्दा, भाटापारा, ये सब क्षेत्र के कवि मन। तो एक बार अतिथि के रूप में हमर देवजही भाई पटेल विधायक, वो सुनिन तो वो बड़ा आश्चर्य, बोले, "मोर क्षेत्र के कवि, सारागांव स्कूल में आप टीचर हो, मोला आज तक पता नहीं, आप इतना बढ़िया कविता सुनात हो, विधानसभा में पढ़े के मौका मिले कि नहीं?" मैं कहा, "हमला कौन बुलाही?" "हम बुलाएंगे," वादा करिस वो भाई। वो खरोरा के आगे एक गांव हे, वो गांव सिनोधा, ऐसे कुछ गांव हे, उहाँ के मंच में घोषणा करिस मीर साहब ला, "मैं पढ़वाहूँ विधानसभा में।" ओखर बाद हमर स्कूल में नया बिल्डिंग बनिस, तो ओमा ओखर नाम से बृजमोहन भाई के, ओते मंत्री, शिक्षा मंत्री बृजमोहन जी के आगमन होइस पहली बार हमर सारागांव में। तो कार्यक्रम होइस तो संचालन मैं ही करंव, माइक में मैं ही रहंव। तो विधायक जी जाके बृजमोहन जी ल बोलथे कान में कि "मीर साहब बढ़िया कविता पढ़थे, एकाध ठे सुनबो का?" "सुनाओ, सुनाओ।" खुश हो गए बृजमोहन जी। तो बृजमोहन जी फिर कविता सुनिस तो भारी खुश, नंदा जाही सुन के गदगद हो गए। तो नंदा जाही ल थोड़ा सुनाहू चाहूँ। हाँ। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का, कमरा अउ खुमरी अरे तुतारी, अरा रा रा ता ता छो। के होत बिहनिया पखरा के आगी, टेड़गा हे चोंगी, टेड़गा हे पागी, नोई झूले जस गर कस माला, धर कसेली दौड़त हे ग्वाला, टेड़गा लौड़ी ला बाखा दबाए, बंसी के धुन मा धेनु चरैया, नंदा जाही का। वाह। अनेक पूरा दृश्य दिखथे एमा गांव के। बहुत भावपूर्ण है, बहुत। जैसे? हाँ। के रच रच मच मच गेड़ी मचैया, गांव गली मा पंड़की नचैया, मांदर के थाप मा राहस रचाए, पंथी के धुन ला गाए बजाए, गांव के लीला चाउर के चीला, मेला मड़ई मा ढेलवा झूलैया, नंदा जाही का। के जिमी कांदा कन सैया उसना गे, लेड़गा बरी के बनैया नंदा गे, दार के पीठी अदौरी बरी ला, चेंच भाजी संग धरे जोड़ी ला, मही बिलोए पठोए मंगाए, डुबकी कढ़ी के रंधैया, नंदा जाही का। ये एक एक चीज, भाव, प्रकृति जेन चीज हमला दे रहिस ना, ओखर से हमन दूर होथन। विज्ञान ठीक है। मीर भैया, ये नंदा जाही में जो आप शब्द के उपयोग करे हो, कुछ शब्द ऐसे कि हमू ला भी समझ में नहीं आते, कठिन शब्द छत्तीसगढ़ के ठेठ, तो ओला थोड़ा सा युवा मन ला बताहू का, का ओकर मतलब है कुछ? ओमन नंदा जाही माने विलुप्त हो जाही का? कहूँ तकन चीज है, कमरा, खुमरी, अभी जैसे कंबल, तो गांव में का है, लोकल जेन भेड़ी होथे ना, वो भेड़ी के बाल ला काट के बक्सरिया मन, भेड़ी चराने वाला मन कमरा बनाथे। अच्छा। और वो कमरा ऐसे है कि ओमा पानी नहीं रुके। तो जब आदमी यहाँ गांव में हमर किसान मन खुमरी ओढ़थे, माने ओखर लकड़ी के बने रहिथे टोपी, ओमा पत्ता लगे रहिथे, ओला खुमरी कहिथे। और कमरा कंधा म टांगे रहिथे और नांगर चलाथे, का कहिथे, खेत में जाके। तो वो पानी बरसा में जब वह नांगर जोतथे तो पानी खुमरी सर ला रोक दिस और पूरा बदन, बॉडी ला कमरा रोक देथे। तो कमरा अरई तुतारी। जामन, मने बइला मन के कोड वर्ड है। बताओ, के हजार साल पहली हमर सियान मन जानवर बर कोड वर्ड बनाए। वो भाषा ल समझथे। अरा रा रा कहिबे जौनी हाथ के टर्निंग, माने स्टीयरिंग वो ह। अरा रा रा एती घूमही वो ह। अच्छा। और तता तता कहिबे तेती घूमही। वाह। ये कोड वर्ड। बइला गाड़ी में भी इसने बोलथे। हाँ, बइला गाड़ी में अरा रा रा तता और छो कही ता बइला पल्ला भागा छकड़ा गाड़ी गन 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 गन। तो वो हरे अरई तुतारी, ओखर माध्यम से संकेत करथे कि तोला डेरी मुड़ना है कि जौनी मुड़ना है। अरई तुतारी, अरा रा रा तता छो, वो कोड वर्ड हो गए। होत बिहनिया पखरा का, पहली का है पथरा में, चकमक में ऐसे रुई फंसा के लोहा में मारे, भंग ले आग लग जाए, ओला कुंवारी आग कहिथे। आज भी नवरात्रि में, होली देवी में, पूजा में जलाथे, हाँ, होली जलाए हवन के, हवन में। वही कुंवारी आग कहिथे। तो होत बिहनिया पखरा टेड़गा है चोंगी, जब भी ऐसे चोंगी पिए के जमाना रहे पहली, बाद में तो ऐसे वाला बीड़ी आइस, पत्ता बना के चोंगी पिया। जंगल राज में हमरे फूफा दादा जब गांव ले आवे ना, अंधरी कछार गांव ले, तो वहाँ पटेल रहे वो, और एकदम नहा धो के चिक्कन चाक्कन रहे, खेती बाड़ी वाला रहे, संपन्न आदमी रहे। 100 ठन तो ओखर आमज के पेड़ मैं देखे रहा हूँ पूरा कछार में। तो वह ऐसे चोंगी पिए, तो ऐसे पत्ता के बने रहे, ऐसे टेड़गा रहे, टेड़गा है चोंगी, मने ऐसे मुड़ करके माखुर भर के। चेड़गा हे पागी। पागी अउ पागा, देखो, पागा माने मुड़ में, अउ पागी माने कमर में, एक मात्रा में कतेक फरक हे। फरक हे। तो पागी पहिने, अइसे करके छोटे धोती। छोटे धोती, चेड़गा हे, एकदम चेड़गा हे, नोई झूले। राउत मन गरुआ के पूछी के बाल ला काट के ना ओकर रस्सी बनावय, ओला नोई कहिथे। अउ वही नोई ला बछरू बांधे। बछरू ल बांध दे ना, गरुआ ल छांद दे, लात मार मार के। अउ दूध ला दुहय, वो नोई हे। नोई झूले अउ धर के गला में पल्ला दो, राउत के स्टेमिना ल मैं देखथंव ना, इहाँ दुहना हे, उहाँ दुहना हे, उहाँ दुहना हे, ओला मालूम कहाँ कहाँ दुहे बर जाना हे। फेर दुहानू ढीलही, तो दुहानू शब्द ले लेंव मैं। दुहानू मने दूध देने वाली गाय। आज देखो, सड़क में गाय बछरू घूमत हे, बछरू दूध पियत हे। कले परसों मैं ओखर एक ठो वीडियो बनाए हंव अपन मोबाइल में कि गऊ माता अउ ओखर बछरू पीला जेन हे, सड़क में घूमत हे, दूध पियत हे। तो कई झन का होय, कहूँ गाय के बछरू दूध पियत हे, तो ओला शुभ माने। आज वो घर में नहीं हे, सड़क में आ गे, शुभता कहाँ गे? ये संस्कार अउ संस्कृति में होत बिहनिया पख टेढ़ा हे, चोंगी टेढ़गा, नोई झूले जस गर कस माला, धरे कसेली, कसेली माने छोटे से मिट्टी के बर्तन जेमा दूध दुहे जाय, दौड़त हे ग्वाला। अउ टेढ़गा लौड़ी ला, माने उसका लाठी हमेशा तिरछा रहता है, उसको ऐसे कंधे में दबा के, खड़े होकर के, ऐसे टिका के बंसी बजा रहा है वो, टेढ़गा लौड़ी ला। बंसी के धुन। धेनु चरैया, माने जो गाय चराने वाला है, वो अब नहीं दिखेगा क्या? वृंदावन के भगवान कृष्ण के वो स्वरूप ओमा आथे। हाँ, रच रच मच मच गेड़ी मचैया, तो समझ में आ गे। गांव गली में पंड़की नचैया, पंड़की माने सुआ नृत्य, सुआ नृत्य ला पंड़की नाचे ला आहे का। मैं देखेंव गांव में ना पंड़की नाचे बर बिना पूछे घर में जाके पंड़की के नाच शुरू हो जाथे। अभी मैं रायपुर में रहिथंव कॉलोनी में, तो लइका मन खटखटाए दरवाजा ला, "दाई, दीदी, पंड़की नचवाबे का, सुआ नचवाबे का?" पूछथे। तो मन मना कर देथे, "मत नाच" कहिके। तो पहली बार मैं सुने, गांव से शहर में आया, तो फिर लइका मन ला कम घर के अंदर पंड़की नचवाए में, "चल मोर इहाँ नाचव" कहिके। तो ये फरक आय, पंड़की नाचना माने सुआ नृत्य। रच रच मच मच गेड़ी मचैया, गांव गली में पंड़की, मांदर के थाप म रहस रचाए, एक रहस लीला होवय। भगवान कृष्ण के प्रेरणा से वो रहस भी नाचे हन हमन। मांदर के थाप में रहस रचाए अउ पंथी के धुन लगाए बताए। हमर विशेष समाज में पंथी नृत्य के बहुत मान्यता हे। दुनिया के सबसे तेज नृत्य में गणे जाथे। सतनाम धर्म के मन, स्वावलंबी मन पंथी नृत्य में बहुत प्रवीण होथे। अउ मैं उमन ला गुटखा खात नहीं देखेंव, पंथी नाचने वाला मन ला। सोचो। बहुत सादगी से रहिथे। बहुत सादगी से रहिथे। मांदर के थाप में रहस रचाए, पंथी के धुन लगाए बजाए। गांव के लीला अउ चाउर के चीला। छत्तीसगढ़ में जतेक मेवा मिष्ठान बनथे ना, सब चाउरे पिसान के बनथे। चाउर के चीला। मेला मड़ई में ढेलवा झुलैया, माने रहचुली झूला, चार सीट वाला रहचुली झूले। हमन रहचुली झूलन तो फोकट में झूलन, अइसे खड़े रहन, एक आध झन कहूँ कम पड़ जाए बैलेंस में, तो वो धर के बैठा रहे हमन ला। अउ रहचुली झूले के बेरा रुमाल ला धर के अइसे रखन, फेर आय तो फेर झोंकन, फेर आय तो फेर झोंकन। कोनो दूसर उठा ली, झगरा हो जाए। खेल होवय रहचुली में। खेल होवय। वो नंदा जाही का। जिमी कांदा कंसैया, जिमी कांदा के जेन पौधा होथे, ओकर जे तना हे, ओला कंसैया बोलथे। ओला उबाल के, दाल डाल के ओकर बड़ी बनथे। वो बड़ी ले लेड़गा बड़ी कहिथे। जिमी कांदा के पाइप से, पोंगा से बनथे वो। जिमी कांदा कंसैया उसना आगे, लेड़गा बरी, वो एखरे से बनथे जिमी कांदा से। अउ ओमा जेन शब्द आथे ना, मही बिलोए पठोए मंगाए, माने दही ल मथना नहीं बिलोना, माने फोकट में देना। जेन दिन कोनो घर में, गौंटिया घर में कहूँ मही बिलोथे, तो गिलास धर के, 4 आना, 8 आना धर के लाइन लगे रहय भाई, मैं अपन आँखी में देखे हूँ। मही दे, मही, फिर खट्टा साग रांधे जाय, तो मही बिलोना। अउ रच रच, हाँ, बस यही है कठिन शब्द। आज के जमाना में जैसे युवा पीढ़ी हे मीर भैया, वो मन ला का संदेश देना चाहो कि भाषा ला कैसे, मतलब, पुनर्जीवित करे जाए, कैसे सुंदर शब्द मन ला प्रचलन में लाया जाए? हाँ, बहुत अच्छा बात करे हो आप। आकाशवाणी, दूरदर्शन और आपके जैसे चैनल में, अखबार मन में सब छत्तीसगढ़ के प्रेम तो दिखत हे, लेकिन युवा कलमकार और युवा वर्ग, उनखर मन से सामाजिक जेन व्यवस्था है, ओखर विकृति देखे नहीं जात हे मोला। नशा नाश के जर हे, सबो जानत हे। परसों एक कार्यक्रम में मैं जात रहे हूँ वृंदावन हॉल, तो एक हाफ पैंट पहन के मोटरसाइकिल में एक लइका आइस, अउ "कहाँ रेंगत जाबे काका, चल" कहिके फटफटी में। मैं कहा, "चल भाई।" तो वो कहा, "पिए हूँ मैं, अतके मोर गलती, लेकिन मैं बदमाश नो हूँ।" मैं डर्रा गया जब वो बोलिस पिए हूँ कहिस तो। "तो काबर तैं पियत हस?" कारण पूछत, "घर में कुछ परेशानी है।" मैं कहा, "भाई, एकर से परेशानी दूर थोड़े होही। मोटरसाइकिल में तैं चलत हस और तोर हुलिया ऐसे है, ये हमर छत्तीसगढ़ियापन नो है। ये बाहिर प्रांत के मन आ करके आज कहाँ से कहाँ पहुँच गए। छत्तीसगढ़ में उनकरो जन्म होए हे, लेकिन तोरो जन्म होए हे, तोर जौंजर के आदमी का करत हे, ते ओकर कंपटीशन ला देख।" मैं कहा, जतका ये आंय बांय कटिंग कटा के लइका मन घूमत हे ना आजकल, पहिली हमर बबा ह ना नाऊ घर में बुलावय, बोरा में बइठारय, अउ नाऊ ह बबा बइठे रहय कुर्सी में, तो बाल ल काटय, थोड़ा बहुत हिलावन त नाऊ मार दय, "साले हलाथव", गारी तक देवय। बबा के नता। अउ वो मशीन खट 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 चलय। तो वो कहय कि एला मिलिट्री कटिंग कर, बाल छोटे कर, ऐसे कहिके नाऊ ल कहय। अब उल्टा हो गए हे। पहिली नाऊ गारी दय कि तुमन बाल बने ढंग से नहीं कटावा के, अब समाज गारी देथे। का करे नाऊ? ऐसे ऐसे फैशन आ गए हे, ऐसे ऐसे बाल के कटिंग आ गए हे। जेन झाड़ू धर के घूमत हे, तेकरो वैसने कटिंग हे, जेन फटफटी में, तेकरो वैसे कटिंग हे। तो मैं ओमन ला बोलता हूँ कि तुम एक स्तर में जाके देखो, बड़े अधिकारी, बड़े कर्मचारी, चैनल के माध्यम से आप जतेक समाचार वाचक मन ला देखथव, रेडियो, टीवी, एमा टीवी वगैरह में, चैनल में, उनका टीम वर्क देखो, उनका फैशन, उनका देखो, कैसे माने लगना चाहिए कि आप पर रुचि श्रृंगार है, ऐसे कहे गए हैं, आप रुचि भोजन, पर रुचि श्रृंगार। रुचि श्रृंगार। आप बाल का कटिंग, कपड़े का कटिंग और कपड़े का पहनावा ऐसे रखो। पिक्चर वाली मन का है, ओला पैसा कमाना है, पिक्चर में दिखा के चल देथे, अपन घर में नहीं पहिनय। अब तो हमर छत्तीसगढ़ में बहू ह जेठ के आगू में हाफ पैंट पहन के आ जाथे। ये स्थिति जींस टी शर्ट पहनत हे। हाँ, जींस टी, गोबर भी नहीं है, जींस पहनना शुरू कर दे हे। तो ये विकृति ला दूर करे के हम प्रयास करथन समाज में। युवा मन ला यही कहथों कि घर देखो, परिवार देखो, समाज देखो, अउ बड़हर आदमी के रहन सहन, खान पान व्यवस्था काबर ऐसे अप टू डेट होत हे? ओमन पैसा सकेले बर जानथे, अउ तुमन पैसा सकेले बर नहीं जानो। ठीक है, तुमन ला सरकार ह कहूँ फोकट में चाउर देवत है ना, तो तुम वो चाउर ला बेच के नशा करत हो। तो ये व्यवस्था जो है ना, सरकार चाहथे तुम्हार लाइफ के जो स्तर है वो बढ़े, तो अपन स्तर ला मैनेज करे बर हमन ला देखना चाहिए आसपास कि हमर समाज कहाँ है, अउ आने वाला समाज में कौन हमर आगू में खड़े है। कल हमरे खेती बाड़ी रहिस हे, आज हम उहें बनिहारी करत हन। हमरे खेत ह दूसर के हो गए। हाँ, कि चना गहूं के होरा भुंजैया, हमन चना, तिंवरा अउ बटरा अउ गहूं के होरा भूंज के खादन। ऐसे कलो कलो के होरा भूंजे जाए। अब तो होरा गोल बाजार में बेचाथे। कौन भूंज के बेचथे? हमर लइका मन नहीं जाने, होरा सीडी बना के देखाए ल पड़ी। आपो के चैनल में देखाबो कि होरा कैसे भूंजे जाथे। ऐसे पहली वाला पैरा ल बिछा, फिर चना बूट ला बिछा, फिर ऊपर पैरा बिछा, फिर दूसरा डंगनी धर आगी लगा, ओला ऐसे कलो कलो के भूंजा, जरे झन। अउ गरम गरम खावन तो ओंट जर जावे, करिया जावे हाथ ह। अब का हो गए कि चना गहूं के होरा भुंजैया, कजरहा हो गेन रे, सेठ साहूकार माल धनी हम बजरहा हो गेन रे। वाह। बाजार में जतेक झोला धरे हैं छत्तीसगढ़िया है, और जेन बाजार में बैठे हैं सेठ गद्दी में, वो जेन हमर छत्तीसगढ़िया नो हैं, ओमन दूसर प्रांत ले आके यहाँ व्यापार करिन, व्यापार बन के सेठ बन गए। पहले गांव गांव गिन, तो गांव-गांव तुमन ला सेठ बना देव। अब उमन पैसा कमा के शहर में आ गे, तुमन कोचिया बन गेव। छोटे-छोटे दुकानदार अब हर गांव तोला मिलही। सामान कहाँ लेथे? ओखरे मेर ले। जेन चना चरपटी बेच के बड़े-बड़े बिल्डिंग बना दिस, काबर के ओमन पैसा सकेले बर जानिन कि पैसा कमाए कइसे जाथे। तो ओमन सीखव, कमाए, सकेले बर सीखव। छोटे-छोटे काम मैं देखथंव गांव में ना, कहिथे गांव में काम नहीं, बहुत काम है गांव में। अगर ते अपन घर के सामने छोटे से व्यवसाय शुरू कर दे, साग भाजी के एक ठो, एक आदमी आथे हमर मोहल्ला में, 12 महीना भाजी बेचथे, हय छत्तीसगढ़िया। कतका कन खेत हे रे? आधा एकड़, लेकिन 12 महीना भाजी बेचथे वो। ये ओखर दिमाग हे। अउ ठेला लगाने वाला मैं देखों, जतेक भी ठेला लगा घूमथे ना, छत्तीसगढ़ के नहीं रहे। जलेबी वाला कहाँ ले आगे, मोमोज वाला कहाँ ले आगे, अउ तोर गुपचुप बेचने वाला कहाँ ले आगे। अभी तो मैं बीजापुर गे रहे हूँ, तो रीवा साइड के मन उहाँ गुपचुप बेचत हे। तो बता। 30 रुपए में 29 ठन गन के। अउ अपन भाई ल बला लिस। व्यापार कारोबार में हमर यहाँ के लइका मन एकदम पीछे हे। पीछे कारण का, पैसा सकेले, जहाँ चार पैसा आइस, तहाँ वो दुकान बंद रही 2 दिन। नशा पत्ता म चल नशा पत्ता म खतम हो गए। अउ कहीं भी ठेला लगा के व्यापार करके रोजी रोजगार, गांव के खेत बेचा गे, फटफटी लीन, नशा पत्ती करिन, दोस्ती यारी में पैसा सिरा गे, तब शहर आ गए। कोनो रिक्शा चलावत हे, कोनो ठेला चलावत हे, कोनो कोंटा में होटल खोलत काम करत हे। तो ये चीज पैसा जब तक सकेले बर हमर छत्तीसगढ़िया मन नहीं सीखी, तब तक उनखर जीवन में सुधार नहीं आवय। और मैं तो कविता में बहुत अकन बार समाज के बुराई भी लिखी, बंटवारा, गांव में बंटवारा होथे ना, माँ बाप बंट जाथे, धोए चाउर बंट जाथे। हमर यहाँ गुरुजी रिहिस हे, तेन बेचारा ह हीरो पुक में आवय पढ़ाए बर। अब ओखर घर में बंटवारा होइस तो हीरो पुक ओखर भाई के बांटा में पड़ गे, ऐसे बांटा होइस। कितना तो दुखद हे। साइकिल में आवत होहा। अब सोचो। हमरे परिवार बिखर बिखर के। हैं? दाई बंट गे, बाप, दाई, दाई, मैं कविता लिखे, छोटे बेटा के बांटा म दाई काबर? अक्सर दाई छोटे बेटा के बांटा म आथे। के समाज कैसे विकसित होथे, बंटवारा कैसे होथे, कि हमरे बारी बियारा अउ राचर बोइर कांटा के रुंधना, सब हमरे। कि हमरे बारी बियारा अउ राचर बोइर कांटा के रुंधना, आरी पटासी हंसिया अउ नांगर पर धपोरे अंगना, भाई बांटा कराही रे, भाई बांटा करा दी, भाई बांटा कराही रे। दाई ददा दूनों जांगर सकेलिन, अलग-अलग हो गए। जब उमन ला बुढ़ापा में एक संग रहना है, तो बांटा में अलग-अलग हो गए। और जांगर सकेलिन मने अब कमाए खाए नहीं सकत हे। आँखी घलो पतरा गे, मने आँख चीज सूझत नहीं, दिखत नहीं है। के दाई ददा दूनों जांगर सकेलिन, आँखी घलो पतरा गे, अउ सगा सोदर के आरो नइ चिन्हे, बुध घलो हरा गे। अउ मने मन मा डबकत होही, मने मन मा डबकत होही, चाउर झरे कस अंधना, भाई बांटा कराही रे। और नशा, एक दृश्य देखो, एक माँ गांव से शहर आथे गोल बाजार, और वहाँ केरा बेचथे कोंटा म बैठ के, झउहा ला रात के उहें रख देथे, धंधा दिन भर करके, और घर चल दे। सुबेरे फेर आथे वह, फेर झउहा ल धर के जाही, केला खरीदही होलसेल रेट से, फेर दिन भर बेचही। अब वो केला बेच के दिन भर में जब घर जात हे, तो 20 रुपया ओखर लइका दारू बर रोज अपन माँ से नंगावत हे, छीनत हे, केवल नशा करे बर। वो बिचारी कमावत हे, जवान लइका घूमत हे। अब वो दाई बीत के मर गे, नहीं है दुनिया में, तो वो लड़का के का स्थिति है? रेलवे स्टेशन में घूमत हे, कब के नहाए हे कि नहीं नहाए हे, फट गे हे फुल पैंट, पाछू डहार ले पूरा चिरहा दिखत हे, पुराना कमीज, ठूठी बीड़ी मन ला सकेल सकेल के, सकेल सकेल के घूमत हे। रात बिकाल के बड़े सेठ मरवाने बाँचे खाना वाना मतलब बरसथे, ले जाके बाँटथे, ओमा खाना मिल गे, खाना खा के गुजारत हे। अउ ठूठी बीड़ी सकेल के कोंटा म बइठ के जला के, सिपचा के धुँकत हे। नशा, त गीत लिखेंव मैं। रोजगरहीन दाई, कि मोर रोजगरहीन दाई, तोला सुरता म घलो पदोथंव, अउ नइ पतियावय कोनो, मैं लांघन भूखन सोथंव। मिल गे खाना, ठीक हे। कि मोर रोजगरहीन दाई, कि मोर रोजगरहीन दाई, तोला सुरता म घलो पदोथंव, अउ नइ पतियावय कोनो, मैं लांघन भूखन सोथंव। के धरम कमाई तेला बढ़ती म राखे, चुकिया ठेकवा पोरा म। के धरम कमाई तेला बढ़ती म राखे, चुकिया ठेकवा पोरा म, अउ मुहड़ा बंधाए कोचनिन थैली, झुमरत रहय कोरा म। अउ बन बैरासू मोला धरा दिन, ठूठी बीड़ी ल पुरोथंव, के नइ पतियावय कोनो, मैं लांघन भूखन सोथंव। ये नशा के दुष्परिणाम। ये युवा मन ला मैं इसने गीत के माध्यम से चेताथंव कि विषय देखो, रोजगरहीन दाई, बंटवारा, हमरे लिमाही चौरा, हमन बन के बनवा। पुरुष जात का हे, दिन भर बर निकल जाथे, तो घर परिवार तो महिला के हे ना। पहिली सधौरी खवावय, अब तो सुनावे का सधौरी के दी, नहीं तो वह फूल कांस के थारी में सजे हे, किसम किसम के मिठाई अपन छत्तीसगढ़ के सब कलेवा मन रांधे हे, अउ पहिलावत लइका हे कि सधौरी। तो ऐसे विषय चयन करता हूँ मैं कि जब भी युवा मन में कोई भाव आवे, पलायन, पलायन, पलायन होथे, ओमन का हे, ओखर बोनस कमाई हे। अभी मैं गे रहेंव इधर बिलई घाट साइड, तो एक फसली इलाका हे, खेती किसानी के बाद कोई काम नहीं रहे, तो मन एक्स्ट्रा काम करे बर छत्तीसगढ़ के दूसर प्रांत में जाके काम करथे। मानसून के बेरा में फिर आ जाथे। मानसून होइस त खेती किसानी करे बर ओमन फेर लहुट के आ जाथे वापस। के हमन बन के बनवा तुम्हर घर जिनगी गाँव। एक पति अपन पत्नी से कहाथे कि हमन बन के बनवा, निकल जाबो कमाए खाए बर, कि हमन बन के बनवा तुम्हर घर जिनगी गाँव, अउ पोथी पतरा बाँचबोन अउ धरबोन नाम। भागमानी तोर पाँव भारी हे, सधौरी लाही मइके, मइके के दारी हे। तोला संग में नहीं लेगंव, तोर पाँव भारी हे अउ सधौरी आही तोर बर मइके से। के हमन बन के बनवा तुम्हर घर जिनगी गाँव, पोथी पतरा बाँचबोन अउ धरबोन नाव। भागमानी तोर पाँव भारी हे, सधौरी लाही मइके, मइके के दारी हे। थोरको काहीं लागही जेठानी ला बताबे, दाई बाबू काहीं कही झन गठियाबे। टीवी किताबक रेंगना होही, मन मंजूर नाचही, भागमानी तोर पाँव भारी हे। अइसे कि विषय चयन करके, अउ जतेक भी मोर प्रयास गांव गांव जाए के मोर यही कारण हे। कई झन कोई नहीं बोलथे, कोनो गांव चल देथे, कोनो बलाथे चल देथे, कहूँ चल देथे। पैसा कौड़ी, मैं कहा, पैसा कौड़ी मोर कर एमआरपी लिखा हे का? दौलत की खिड़की से झांकने वाला मीर अली मीर नहीं है। वो तो समाज में संस्कृति की विरासत को मजबूत करना है कि कैसे हमर संस्कार और संस्कृति सुधरे, युवा मन में कैसे नया भाव जगे। ये चीज के मैं प्रयास करता हूँ। और जब तक हमन पैसा सकेले बर नहीं सीखबो ना, इकट्ठा करे बर, तब तक हमर संस्कार और संस्कृति अइसने अपमानित होत रही। भाषा, भाषा है, अब बस में बइठे हे, वो आत हे बढ़िया, मैं छत्तीसगढ़ी में गोठियाथों, वो हिंदी में जवाब देथे, कलेच के बात हे। 1 घंटा बाद मैं ओला फेर पूछेंव, "तोला छत्तीसगढ़ी में नहीं बोलथन सर, लेकिन फुल पैंट कमीज वाला मन ला देखथन न, बने पहिरे ओढ़े, त हिंदी निकल जाथे," कहत हे। तो पहिनई ओढ़ई ला देख के, तो तुमनो ओइसने ओढ़ो पहिनो न भाई। छत्तीसगढ़ी के जगह आपसे बातचीत करके ऐसे लगिस कि हम छत्तीसगढ़ के ठेठ गांव में बैठे हन मीर भैया। इतना सुंदर भाव है आपके कविता में, हर कविता में छत्तीसगढ़ के वो तासीर पूरा प्रकट होवत है। मैं आपसे कामना करहूँ कि छत्तीसगढ़ के वो कठिन शब्दावली भी राजभाषा में जावय, छत्तीसगढ़ के भाषा ला मान सम्मान मिलय। आप मन के प्रयास से और आपके मंचीय कार्यक्रम से भाषा के महत्व निश्चित रूप से बढ़त है। युवा मन में भी एकर प्रति आकर्षण आवत है। ऐसे उम्मीद है कि ये भाषा हमर स्थापित रही, एकर मिठास, एकर भाव, प्रकृति से जुड़ाव। आपसे बातचीत करके बहुत अच्छा लगिस। आशा करथों संगवारी हो, आप मन ला भी मीर भैया के चर्चा पसंद आइस होही। का है, करंट जो कोई चीज रहिथे ना, कतेक दुखद घटना होइस 22 अप्रैल के। ये बड़ा दुखद रहिस हे, ओकर पर कोई कविता लिखे हो का? पहलगांव में। हाँ। तो कवि का होथे, विषय ओला प्रेरित करथे। जी। कि जात ल पूछिन ननजतिया मन, पहलगांव के चित्र दिमाग में आइस ना, कि जात ल पूछिन ननजतिया मन, छर्रा मार भगा गिन। हमन छर्रा कहिथन गोली उली ला। हाँ। कि जात ल पूछिन ननजतिया मन, उंखर कोनो जात नहीं होवय आतंकवादी के, वो ननजतिया होथे। कि जात ल पूछिन ननजतिया मन, छर्रा मार भगा गिन। अरे कति लुकाहू रे परलोकिया, जिन डारव गिनती के दिन, गिन डारव जिनगी। ओकर दिन बहुत गिनती के हे। हमर देश के मुखिया प्रधानमंत्री निर्णय कर ले हे कि ए बखत जेन तबाही होही, तेला दुनिया देखही। तो कि जात ल पूछिन ननजतिया मन, छर्रा मार भगा दिन। अरे कति लुकाहू रे परलोकिया, गन डारव जिनगी के दिन, गन डारव जिनगी के दिन। तो छत्तीसगढ़ से छत्तीसगढ़ी भाषा में भी वो जेन आतंक के पर्याय बने हे, उंखर ला बस सबक सिखाए बर भी हमन कलम चलाथन। मौका मिलही तो मंच में भी ये कविता ला मैं सुनाहूँ। वाह, स्वागत है आपके, बहुत अच्छा रचना। मैं आप ला बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ, आज आप आएव, हमन ला प्रेरित करेव, हमर दर्शक मन ला आपके विचार से बहुत प्रेरणा मिलही। आपके बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, नमस्कार।